नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर चैनल सीजी कौशल्या डेहरिया मा। तो अभी होवत हे दोपहर के 1 बजने वाला है संगवारी हो। मैं अपन ब्लॉग ला यहाँ स्टार्ट करत हूँ। और ये देखो, अतका गर्मी में ये दे नवतपा लगे हे संगवारी हो, ऐसे लगत जैसे भुंजा के मर जाबो ततका फन। और थोड़ा सा बदल आहे त ये बाहर निकले हूँ त अच्छा लगत गा, बढ़िया मस्त। अउ आप मन कैसन हो संगवारी हो? मैं तो हमेशा ईश्वर से दुआ करत हूँ कि मोर यूट्यूब फैमिली भी हमेशा स्वस्थ रहे, मस्त रहे। चलो गा, भूरी घर जात हन, का करत भूरी ह देख के आबो। कपाट बेड़ी लगा के सुते हे गा, का करबे। अउ ये दे पपीता ना बड़ मीठी रही संगवारी हो, झड़ गे हे। का करत हव भूरी? आ दे दे पपीता ह, ये दिखत ना, ते मस्त मीठी हे। का करत हव? वाह, पिक्चर देखत गा, मस्त हे। हा दे, का रखे हो देव, आमा वामा हो? हाँ दे, एक नंबर है। बूंदी के लड्डू नहीं खाओगा यार, एक नंबर बूंदी के लड्डू हे गा। यहाँ दे, मस्त, ये दे। लो जी संगवारी हो, खा लो यहाँ बूंदी के लड्डू, एक नंबर लड्डू हे गा, मस्त। पर बूंदी के लड्डू मैं खा नहीं दीदी, मोर मुंह में हे लगथे। ए नींबू लेग जाथन, शरबत पीबो, लेग जाहूँ, शरबत बनाबो एक नंबर। Thank you. Hello कर दे, हेलो। ये दे हमर दीदी गा नहा धो के यहाँ तैयार हो गे गा, पड़ोसन दीदी हे, मस्त, एक नंबर। सरक उड़ा, सरक ना हो दीदी, ऐसे कर दे, ऐसे, ऐसे करथे यार, हमन ला तो आए नहीं। हैं? ऐसे करथे हो, ऐसे। ये दे। का साग हे वो दीदी? बरी। बरी? का बरी हे? पता नहीं का बरी। बरी, बरी रांधे। कुछ नहीं सकता। अउ मैं ह ना जरी बनाए हूँ, जरी मही में। नहीं हे वो दीदी, जात हो भात खाहूँ। कहीं नहीं गे रहे हूँ, इसने घुमात रहे हूँ। संगवारी हो, मैं पीछा ले दीदी घर गे रहे हूँ, त ये दे मोला नींबू दिस हे, अउ बूंदी लड्डू खा ले कहत रहिस हे, ओकर काखर शादी में गे रहिस, त ला रहिस त मैं नहीं खाओ के हूँ, काबर मोर डाढ़ ह ना हल्का हल्का पिरा संगवारी हो, अउ दांत में चिपकही त हल विचित्र दर्द करही। ए दे नींबू लाए हूँ ओकर फ्रिज ले, दिस हे, त शरबत बना के पीहूँ। अभी मैं खाना खाहूँ संगवारी हो। ये देखो का सब्जी बनाए हूँ, आहत गा एक नंबर। मही जरी, ये दे जरी ला मही में बनाए हूँ संगवारी हो, एकदम स्पेशल। अउ बनाए हूँ ये दे भात, और ये दे कढ़ी, ये दे। त चलो खाना निकालबो संगवारी हो। ये दे मोर बर भात निकालत हूँ, खाना खाहू संगवारी हो। 1:30 बज गे हे काते, घड़ी नहीं देखे हूँ। जर गे गा, एकदम गरम हे गा, काला बताबे। ये दे, आई, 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 आई। यहाँ संगवारी हो, ये दे। आज जरी ला मही म बनाए हूँ और जरी साग मही म कढ़ी एक नंबर लगथे गा, मजा आ जाथे खा के। अउ गरम गरम भात, ये देखो दिखात हूँ तीर में, ये देखो। दिखी संगवारी हो, ये दे, एक नंबर हे गा। हाँ दे। एक नंबर लगेगा जरी साग हम वही बनाते। आप मन जरी ला कामे बनाथो संगवारी हो, बताहू, दार में बनाथो कि मही में बनाथो? मही में अच्छा लगथे, एक नंबर मिठाथे। कैसे बैठ गए? माड़ी ऐसे मोड़ के बैठो ना, पैर ह दर्द करथे, तेकर वजह से माड़ी नहीं मोड़े हूँ, ऐसने बैठो मैं ह। आज के खाना एक नंबर हो रखे संगवारी हो, मस्त लगत गा। हाँ, जरी साग। जर गे गा हमर मुंह ह एकदम गरम गरम। हाथ दे, मोटा वाले जरी। आज संगवारी हो, मोटा वाले जरी। मस्त हे जरी, अच्छा चिकट चिकट बढ़िया लगत गा, एकदम बढ़िया। त संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला अच्छा लगथे त लाइक करे करो, कमेंट करे करो, शेयर करे करो। मोर चैनल में पहली बार आ हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू जी संगवारी हो, ताकि अच्छा अच्छा बढ़िया, ए वाले गांव के देहाती स्टाइल वाले अच्छा अच्छा विलेज लाइफ रूटीन वीडियो देखे ल मिले। तो संगवारी हो, बाय। आप मन से मिलहूँ अगला वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो। अब मैं खाना खाऊंगा जरी साग। बाय संगवारी हो, बाय बाय।